मिक्स बाय डीजे अजय बाबू माधोपुर 9065399710। अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मिक्स बाय डीजे अजय बाबू माधोपुर 9065399710। सखी रे जड़िए से बिगड़ल बा नसल हो अनका में हदिया से बारे फसल। सखी रे जड़िए से बिगड़ल बा नसल, अनका में हदिया से बारे फसल। सखी रे जड़िए से बिगड़ल बा नसल, पलंग पलंग ना ठेके लाज के बात कही के भाता दे सुत सौतिन के लेके 500,000 रोज दे के भाता दे सुत सौतिन के लेके अनका में हदिया से बारे फसल। सखी रे जड़िए से बिगड़ल बा नसल, पलंग पलंग ना ठेके लाज के बात कही के भाता दे सुत सौतिन के लेके 500,000 रोज दे के भाता दे सुत सौतिन के लेके 9065399710। काथी ना काथी पढ़ा के खियावलस, कहाँ के जड़ी बूटी पिया के पियावलस। हाय हाय काथी ना काथी पढ़ा के खियावलस, कहाँ के जड़ी बूटी पिया के पियावलस। हमरा के तनी कोना देखे उ चाहे, रोजे निकल जाले सौतिन के राहे, हमरो सावधान नहीं चेके लाज के बात कही के भाता दे सुत सौतिन के लेके 500,000 रोज दे के भाता दे सुत सौतिन के लेके मिक्स बाय डीजे अजय बाबू माधोपुर 9065399710। गौने के बेरी से मुर्जो बनाऊ पास बा, हमर भातार बनल दोसरा के खास बा। ए सखी हाय हाय गौने के बेरी से मुर्जो बनाऊ पास बा, हमरे भातार बनल दोसरा के खास बा। सोचनी की ससुरा में पूरी मोरा सारा धा, मोरा जवनिया के उड़ी सखी गाड़ा दोसरे के तावा जाके सेके लाज के बात कही के भाता दे सुत सौतिन के लेके 500,000 रोज दे के भाता दे सुत सौतिन के लेके भाता दे सुत मिक्स बाय डीजे अजय बाबू माधोपुर 9065399710। औधे सफरे में कोइले देहिया के गत हो, बिकी बिसलओ के धैले बालत हो। हाय हाय औधे सफरे में कोइले देहिया के गत हो, बिकी बिसलओ के धैले बालत हो। कहीं हम के तना ले बिकी अनुराग हो, ललन हो शादी करके फूट गईले भाग हो। लाशा के पासा खाली फेंके
के भाता पे सुते सौतिन के लेके 500,000 रोज दे के भाता पे सुते सौतिन के लेके हरिया से जड़िए से बिगड़ल बनसल पलंग पलंग ना ठेके लाज के बात कही के भाता पे सुते सौतिन के लेके 500,000 रोज दे के भाता पे सुते सौतिन के डीजे अजय बाबू माधोपुर 90 65 39 97 10।